अगर जब मेरी बेटी ने ना इंसाफ मिला, एसपी डीएसपी की कोठी पर जाकर मैं फांसी खा के मरूंगी। मेरी मौत की जिम्मेवार पुलिस होगी। रही खूब, बहुत ताने सहे लड़की ने। अच्छा, आखिरी में 7 महीने भी नहीं हुए, 7 महीने 19 सितंबर को होने थे, 17 तारीख ने लड़की को खत्म कर दिया उन्होंने। अच्छा। रोड जाम करांगे सारे, घर की धी बेटी सारी रोड पे बैठांगे जाकर जींद। मेरी बेटी ने वहाँ गेर के भाज गए। वा हरामजादी कुत्ती सासू फोन रोज करे थी, मीठी बात करे थी। उनने मेरे पास न्यू फोन क्यों नहीं करया, तेरी लड़की न्यू और न्यू कर दी? मैं अपनी लड़की ने संभालूं है, मेरा कुणबा जावे है। जिस टाइम हॉस्पिटल में हम पहुंचे, मेरा कुणबा पहुंचा, वहाँ पर कोई बदबू नहीं थी। मैंने अपनी बेटी छाती के लाई, कोई बदबू नहीं आई। आपने आज की टंकी में दवाई दाबो, कै दिन बांस आवा आपने। देखो भाई, गोली खाई है, गोली नहीं खाई लड़की ने। गोली खा कर लड़की बोलेगी कैसे? उसने 13 मिनट अपना पापा तो बात कर रखी है, पापा मेरे को तंग करे हैं, पापा मन्ने न्यू करे हैं, पापा। दबाव डाल्या है, दबाव डालकर लड़की पे कुहाया गया है, भाई मैंने गोली खा ली। गोली कहाँ से ले आई लड़की? खेती कर दे नी, क्यारी कर दे नी, और गोली कहाँ से आ गई? उसकी क्या इज्जत है? आज फिर और रुपया न ठाए, डीएसपी का रुपये मार दिए, आईओ का रुपये मार दिए, एसपी का रुपये मार दिए। कुण पूछे रुपया ने? इज्जत तो नहीं रही न साल्या की, रही उनकी इज्जत? दो लुगाई खड़ी होंगी उड़ै, न्यू कहेंगी ना, बहू मारी थी बेटी चोदां ने। तो भाई, इस टाइम बड़ागांव में आ रहे हैं, जो वो घटना घटी, लगभग सारे ही पूरे हरियाणा ने बेरा इस बात का। जींद में एक छोरी ब्याही थी भाई, और 7 महीने सिर्फ उस ब्याह ना हुए थे। इसा 7 महीने में क्या हो गया कि वह छोरी के लिए इतनी बड़ी बात हो गई। आज छोरी के घर आ रहे हैं बड़ागांव, और यहाँ पे सारी बैठी हैं भाई, बात कर लो। हाँ, के कुछ देखो भाई, माँ बैठी है वह, माँ से हम इतनी बात के कितनी भी बात नहीं कर सकते, क्योंकि यहाँ पे जितनी भी लुगाई बैठी हैं, सारी आवे हैं, एक के बात पूछे हैं, फिर वही रोना, फिर और आवे हैं, फिर मतलब माँ तो हम के पूछा, मेरे ख्याल से नहीं ठीक है। ये बैठे हैं, उनकी मौसी, मौसी हैं जी आप? मौसी हूँ जी। यह बात क्यों करके हुई थी? ये 19 फरवरी को शादी करी थी जी लड़की की। जी। एक महीना ठीक रही है लड़की। एक महीना जाने के बाद उन, मतलब, वो लड़की को टॉर्चर करते थे, भाई दान दहेज कुछ नहीं दिया तेरे बाप ने, के दिया, या है, वा है, दबाव गेरा कर दे लड़की पे पूरा, डांटा कर दे उसको। फिर लड़की ने कुछ अपनी मम्मी से सहज सहज बताना शुरू करया, मम्मी मेरे को तंग करे हैं, ये है, वो है। मम्मी ने सोचा, बेटी, मैं जो कुछ तू मांगेगी, मैं सब कुछ दूंगी, तने उस घर में रहना है। भाई, बार बार गाम है तो है नहीं, मैं अपनी बेटी ने ले आऊंगी, दोबारा शादी कर दूंगी। भाई, हम इज्जत आले लोग हाँ बेटी, इज्जत तो तू उस घर में रो और उस घर में तने रहना है। भाई, हम दोबारा दोबारा शादी नहीं करना चाहते अपनी बेटी की। लड़की रही खूब, बहुत ताने सहे लड़की ने। अच्छा, आखिरी में 7 महीने भी नहीं हुए, 7 महीने 19 सितंबर को होने थे, 17 तारीख ने लड़की को खत्म कर दिया उन्होंने। अच्छा, इनकी 2 दिन पहले माँ बेटियां की बात हुई, मम्मी मैं आऊंगी, बोला बेटी मैं भाई ने भेजूंगी यार, तना आना। उन्हें इस बात का पता चल गया, भाई इब अपना मायका जाओगी, सारी बात बतावेगी, हद पार हो ली। हाँ, पोल खुल जाएगी। हाँ, इब थारी पोल पट्टी सारी खुलेंगी। पोल पट्टी खुलने के कारण उन जिस दिन जाना था बेटा ने लेने खातर, वो दिन तो आने नहीं दिया, पहले ही लड़की को खत्म कर दिया। अच्छा, लड़की को पहले, मतलब, गोली भी नहीं, मैं के कहूँ भाई, गोली खाई है, गोली नहीं खाई लड़की ने। गोली खा कर लड़की बोलेगी कैसे? उसने 13 मिनट अपना पापा तो बात कर रखी है, पापा मेरे को तंग करे हैं, पापा मन्ने न्यू करे हैं, पापा। दबाव डाल्या है, दबाव डालकर लड़की पे कुहाया गया है, भाई मैंने गोली खा ली। गोली कहाँ से ले आई लड़की? खेती कर दे नी, क्यारी कर दे नी, और गोली कहाँ से आ गई? बोले झाड़ू काटे थी, झाड़ू काट दे गोली आ गई। झाड़ू, सारे देश की बहू झाड़ू काटे है, वह नहीं मरी गोली खा खा के, उसकी कहाँ तक आगी गोली? वह मारी है उनने। और 10 लाख रुपया की उन्हें डिमांड कर रखी थी, भाई 10 लाख रुपये दे दो, और मतलब मन्ने दुकान करनी है। तो लड़की ने फोन करया, पापा मन्ने 10 लाख रुपये मांगा है, 10 लाख रुपया की जरूरत है। बोला कोई नहीं बेटा, जीरी आवेगी और मैं जीरी बेच के फिर तने 10 लाख रुपये दूंगा। तो जीरी भी नहीं आने दी उन दुष्टा ने, उन दुष्टा भरण में नहीं आया। मेरी बहन ने तो अपने जेवरात भी अपनी बेटी का, मतलब, बेच भी दिए, जमीन भी बेच दी, फिर उनका नहीं भरा। 25 लाख रुपये शादी में लाए थे। हाँ जी। जमीन बेच के 25 लाख रुपये शादी में लाए। जिब के उनकी आंख फूट गई थी जी, लड़का देखण आया रवि नाम का, माँ बाप 40-50 10 आदमी आए हुए देखण, उनकी आंख मिच गई थी। जिब लड़के न्यू नहीं देखा कि लड़की मेरे पसंद है कि ना पसंद है, मारनी जरूरी थी उननै, म्हारा घरां छोड़ देंदे, क्यों नहीं छोड़ी उननै म्हारा घरां? अरे प्रशासन को ये प्रशासन साथ नहीं दे रहा, सारा पैसे खा रहा। कोई तो साथ दे। हार का मीडिया बुलानी पड़ी, मीडिया का सहारा लिया इननै। इब देखो भी मीडिया के करेगी, कौन म्हारा साथ देगा? रोड जाम करांगे सारे, घर की धी बेटी सारी रोड पे बैठांगे जाकर जींद। देखो भाई, नू बेरा लगा है, तीन किले इस परिवार के थे, तीन के तीन किले बेचे हैं, जब जाके उनको खुश करने की कोशिश करी, फिर भी खुश नहीं हुए। नुए थी जी बात? न्यूए बात थी जी। हर बार टॉर्चर करते थे लड़की को, बहुत दान दहेज दिया, बहुत बड़े धूमधाम से शादी करी थी। जितना बड़ा यो ग्राउंड पड़ा है, इसमें कोई बंदा नहीं नोड़ा था। 400 आदमियां नै तो लेकर अगला ब्याहण आया था और 40 आदमी गोद में आए थे। और फिर भी उस नीच आदमी का भरया नहीं। और के कहवै, मैं अध्यापक हूँ, अध्यापक के शिक्षा देवेगा वो बच्चा नै? यह गलत शिक्षा देवेगा। उस कमीन धोरै तो कोई पढ़े भी नहीं। जो बच्चा उसका धोरै पढ़ेगा तो यही सिखावेगा गंदी हरकत। जो उसका बेटा नै, जो उसकी इतना मतलब नीच और हरकत और इतना गंदा बेटा पैदा करया है, वो के मास्टर है फिर? कुण उसी मास्टर कहवै है? अध्यापक। थूक दे उस अध्यापक पे तो, कोई अध्यापकपणा नहीं है उसका। जब उसका एक अध्यापक होकर भी यार उसका अपना परिवार काबू में नहीं आया, उसकी लुगाई, उसके बच्चे उसका काबू में नहीं आए। छोटे छोटे आदमी है जमींदार, जो अपना परिवार और अपना घर कुणबा नै ले और अपनी मुट्ठी में बैठे हैं, उसकी क्या इज्जत है? आज फिर और रुपया नै ठाए, डीएसपी का रुपये मार दिए, आईओ का रुपये मार दिए, एसपी का रुपये मार दिए। कुण पूछे रुपया नै? इज्जत तो नहीं रही ना साळा की, रही उनकी इज्जत? दो लुगाई खड़ी होंगी उड़ै, न्यू कहेंगी ना, बहू मारी थी बेटी चोदां नै, उनका इज्जत आज्जत नहीं रही। वो फिर है वो रुपया की गठड़ी बांधे, रुपया नै कोई नहीं पूछता। देखो भाई, दुख है, अरे इस तै बड़ा दुख और क्यों है भाई? सरकार कहवै बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, मास्टर नू पढ़ाओ भाई, दुल्हन ही दहेज है। जो करीना नै बताया भाई, वो मास्टर है और अपने दहेज बाबत ये बात हुई, और मास्टर जब के पढ़ाओगा, वो के शिक्षा देगा? शिक्षा देगा जी वो बच्चा नै, और सुथरी थोड़ा सिखाओगा वो। जब उसका अपना घर नहीं काबू में आया, वो के शिक्षा देगा? घर काबू में करना जरूरी है पहले तो, फिर निकला आदमी बाहर। बतरी के इज्जत है, कोई इज्जत नहीं समझते म्हाम उस माणस की, चाहे उसका कुछ हो। देखो भाई, मेरे पास या जो घटना घटी, 2-3 दिन पहले मन्नै बेरा लाग्या। मैं इस गाम में एक दो बार आया, आड़े लोगां से बातचीत करी, भाई वा छोरी किसी थी, के घटना घट गई। जब आड़े पता करया, सारा गाम नू कहवै भाई, उस बरगी गऊ छोरी हो नहीं सकती। पूरा हटगी जी, माँ जामणी हटगी सी बेटी, इतने संस्कारां की बेटी थी वा। यो पूरा बड़ा गाम बैठा है, कोई न्यू नहीं कह सकता भाई सुरेश का बेटी भी है। जिस दिन उसकी शादी के कार्ड बंडे हैं ना, तो कई आदमियां की गाम में सरीत लागी है। भाई सुरेश का, बोले यो कार्ड किसका है? बोले यो सुरेश की लड़की की शादी है। बोला सुरेश का तो लड़की है नहीं। बोला ना सुरेश का लड़की है। बोला मेरे गेला लाख रुपया ही सरीत ला ले, सुरेश का तो लड़की नहीं है। हाँ, बस दो लड़के लड़के हैं। तो फिर उन्नै फोन करया, न्यू बोल्या, ला मैं फोन कर लूँ पहले, क्यों सरीत लावै। फोन करया, बोल्या काका शादी बेबे की है? बोल्या हाँ भाई बेबे की है। गाम में किसे आदमी नै, चाहे उस लड़की नै, वा स्कूल कॉलेज में जाया करदी, घर तै लेके मतलब अड्डा लग, बस लग, अगर बड़े गाम के 1000 आदमी, लुगाई, भाई, बहन, काका, ताऊ, जो फेट गया, नमस्ते करे बिना लिकड़ी वा। उसका हाथ पे, मतलब, हाथ माथा ही पर हुआ था, नमस्ते चाचा, नमस्ते चाची, नमस्ते भाई, नमस्ते बेबे। सब गाम की इतनी मीठी, इतनी लायक बेटी थी, दुनिया पैदा नहीं कर सकती। धन है उस माँ नै जिसने ऐसी बेटी पैदा करी है, और आज वा बेटी छीन ली। इतने गंदे नीच आदमियां नै वा बेटी छीन ली, और म्हामने बड़े लाड चाह तै पाली थी बेटी। एक बार भी जी उसको रहम नहीं आया हमारी बेटी पर, अक उसके साथ इतना अत्याचार क्यों किया जा रहा है। हमें अपनी बेटी पर इतना गर्व था, अक हम उसको इतने इज्जतदार से हमने उनके घर भेजा था, अक भाई वहाँ जाकर उनके, हमारे संस्कार का, वहाँ जाकर उनका आदर करेगी, लेकिन उन पापियों ने हमारी बच्ची को आदर करने से इनकार कर दिया, इतनी मजबूर कर दी वा, अक उसके कारण उन्होंने उसकी हत्या कर दी जी। बड़ी मुश्किल से उन्होंने अपने बचाव के लिए इतना पैसा बगा दिया सरकार को, अक उनको गिरफ्तार भी नहीं कर रहे जी। सब कुछ पैसा। हम चाहते हैं कि वो गिरफ्तार करें उनको और हमारी बेटी के लिए हमें जी न्याय दिया जाए जी, न्याय मिलना चाहिए जी हमें। देखो भाई, जो या माँ बैठी है ना, इस माँ ने कई साल तक तो नू लागेगा जणू छोरी आवेगी। पूरी सब छोरी आओगी। खाणा नहीं खाणा। कई साल तो इसने नुए लागेगा भाई छोरी आओगी। अरे वो बहम कदे नहीं मिटेगा भाई। मौत जो शब्द है, अखबार में पढ़ो, न्यूज़ चैनल पर सुनो, सिर्फ सुन लो हो, लेकिन जिसके घर तै जब जावे है ना कोई, कई साल तो उस छोरी का ही नाम मुंह पर रहे है। कई साल तो बस सिर्फ नुए रहे है, जणू सुपना देखा हाँ, ऊँ झूठी बात है, ऊँ दुनियादारी झूठी है। या घटना, यो दर्द ओए समझ सकै जिसके घर तै जा रहा है। के दूसरा हुआ है, अक दो गोली खा ली और चार और खाओगी, इतना दबाव डाल्या है। बेटी ने या बात समझ में भी नहीं थी। जो मतलब गाम में घटना घट जाया करदी, वा न्यू कहा करदी, जिंदगी का संघर्ष लड़ो भाई, जिंदगी में आखड़ झोले तो आणे हैं, लड़ो, मौत ना ल्यो, हारो ना जिंदगी तै, जिंदगी का संघर्ष लड़ो जो जिंदगी में आवे है। उस दिन क्यों खागी वा? उस दिन क्यों खागी? उन्हें तकिया मुंह पर रख कर मारा गया बेटी को, और गोली खा के फिर वा चढ़ाचढ़ बोले, मन्ने दे दो दो गोली, देखा मैं कितनी बोल जाऊंगी और आप कितने बोल जाओगे। जानवर ने पाड़ दे दो गोली, और बेटी ने किते न्यू खरोच भी नहीं मार रखी, न्यू न्यू सुत्ती पाई है। जानवर पाड़ दे, खड़े कर दे धरती में, धरती में खड़े। और बेटी ने कोई खरोच नहीं मार रखी, सिर्फ उसका मुंह आड़े को स्वेलिंग थी मुंह पे, और मुंह पे तकिया रख कर ऐसे उसको मारा गया है। और ये जो उसकी बात कही है, मतलब ये कुहाई गई है, बा मैं दो गोली खागी। जो ये फोन पे कुहाई गई, हाँ। फोन की जो रिकॉर्डिंग है, या कुहाई गई है। कुहाई गई है या, बा तू ऐसे ऐसे कह दे, म्हारा कुछ बचाव हो जाएगा। उन जान प्यारी इतनी लागी यार उसकी, इतनी मतलब, और फिर गेर का बाजे। क्या कहो जी आप? ये सब मैं जी कम बोलेगी। ना कम बे। कम बे जी, बोल्या नहीं जांदा। बोल्या को जांदा। ना। मेरी बेटी ने वहाँ गेर का भाज गए। वा हरामजादी कुत्ती सासू फोन रोज करे थी, मीठी बात करे थी। उनने मेरे पास न्यू फोन क्यों नहीं करया, तेरी लड़की न्यू और न्यू कर दी, मैं अपनी लड़की ने संभालूं है, मेरा कुणबा जावे। जिस टाइम हॉस्पिटल में हम पहुंचे, मेरा कुणबा पहुंचा, वहाँ पर कोई बदबू नहीं थी। मैंने अपनी बेटी छाती के लाई, कोई बदबू नहीं आई। आप नाज की टंकी में दवाई दाबो, कै दिन बांस आवा आपने, वहाँ कोई बांस नहीं थी, ना मेरी बेटी के पास था कोई। सारे मेरी बेटी के जेवर काढ़ लिए। बोले नहीं जा रहे, बोल्या कौन जा रहा? देखो भाई, इस तै माड़ी तो बात हो नहीं सकती भाई। थोड़ी देर। हाँ जी। मतलब गोली है और टीके टाके दे के सात घड़ी बैठा हुआ, हाँ, नहीं, हरदम नहीं रहा है, बस रोना और चाहे गोली का नशा तो सोना, सात घड़ी सोजे है बस। पूरी सदमा में है यार। देखो भाई, इंसाफ तो खैर मिलना ही चाहिए और मिले पेंडा छूटेगा भाई, लेकिन बेटा एक बार और। हाँ जी। आज वा पुलिस पैसे खा के न्यू कुहा है मेरे हस्बैंड ने सामान ले जा। वा पुलिस कुत्ते वहाँ अपनी माँ बाहणा का सामान क्यों ठांदे? वो पीसे खाए बैठे खाकी वर्दी आले, उनको या खाकी वर्दी पहरण का हक नहीं है। वो म्हारे ज्यूं काले पीले कपड़े पहर के अपने घरां क्यों नहीं बैठते? वो अपनी माँ बाहणा का सामान क्यों नहीं ठांदे? वो म्हारे पे इतना दबाव क्यों डाल रहे हैं? वो पैसे खा के दबाव डाल रहे हैं हमारे पे। अगर जब मेरी बेटी ने ना इंसाफ मिला, एसपी डीएसपी की कोठी पे जाके मैं फांसी खा के मरूंगी। मेरी मौत की जिम्मेवार पुलिस होगी। भाई, और कुछ नहीं कहना चाहवांगे। पुलिस प्रशासन, खट्टर साहब, दुष्यंत चौटाला जी, इस मामले में संज्ञान में लो, नहीं तो ये रोज़ की रोज़ यूँ मरने लग रहे हैं। भाई, आप चुप बैठे हो, आपकी तरफ से कोई स्ट्रॉन्ग एक्शन नहीं लिया जा रहा। ये माँ बाप नुए रोंदे रहोगे, फिर वे अबॉर्शन के केस देखोगे, फिर वो मामले देखेंगे, फिर वो मामले देखेंगे। बेटी के पक्ष में आपने आना पड़ेगा भाई। फिलहाल ये वीडियो इतनी है। धन्यवाद। जय हिंद।